ए दे भांची मामा। हाँ, चल धर। चल, चल, एती। हाँ। संगवारी हो, एक झी बोझा जात हे, ओदे टकला, हमर छोटे टकला। संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हन सरायपाली। संगवारी हो, फाइनली देख सकत हो, एक कैप ले ले हंव फौजी वाला। तो संगवारी हो, फाइनली सारंगढ़ के बस आ चुके हे, देख सकत हो। हाँ, हमन ना सरसीवा भाग गए, सरसीवा। संगवारी हो, देख सकत हो, पहला बीमारी। संगवारी हो, पहुंच गए सागरपाली। अउ गर्मी, पसीना पसीना देखो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथंव संगवारी। संगवारी हो, अभी ग्राउंड 8 बज चुके हे, एदे मोर गाड़ी। तो हमर मेहमान आ रहिस हे, मोर मौसी अउ मोर बहना, तो ओला सरायपाली पहुँचान जात हन, मोर भाई भी जात हे, ठीक हे। अउ रोशनी का करत हे, जगह देख सकत हे, का ढूंढत हस? मलहन। मलहन, ठीक हे। एक ठो दवाई रहिस हे मोर, ओला ढूंढत हे, त मोर वहाँ आज तक ढूंढ डारही। तो चलो फटाक से मैं निकलथंव। तो संगवारी हो, फाइनली मोर भांची मन जात हे, ते मोर मौसी हे, देख सकत हो, बोझा बिलना जोर डारे हे। कहाँ घर जाबे हो? हाँ, 2-3 दिन हो गइस हे। भांची जी, ए दे खाऊ के जी, ए दे खाऊ के, ए दे, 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 ए दे खाऊ के। पैसा, पैसा, पैसा रे तेरी। भांची। धर रे, धर रे, खाऊ खाबो, खाऊ खाबो, खाऊ। खाऊ नहीं खाओ जी। ए दे भांची धरो। दे, देखो, दे। ए दे खाऊ खा। ओ ह देखतेच नहीं हे, हाँ। ए दे भांची मामा। हाँ, चल धर। चल, चल, एती। हाँ। धरिस संगवारी हो, बड़ मुश्किल में धरिस हे ना भांची। ए दे स्माइल करा भांची। हाँस दा। हाँस दे तो रे। हाँस दा ना, ला डांस कैसे करथा बता दा। एती, एती। हाँ, हाँस दा। ए, पंखा ल देखत हे। अते तहूँ कहाँ जाबे रे? ऐ? या हो। त संगवारी फाइनली अब यहाँ से निकलत हन घर से। देख सकत हो दे, बैठत हे सब, विदा देत हन। अउ यहाँ देख सकत हो बैग सैग। कोन ला धर के? मैं घरे चाहव का करे जाऊँ? संगवारी हो, एक झी बोझा जात हे, ओदे टकला, हमर छोटे टकला। संगवारी, फाइनली पहुंच चुके हैं सरायपाली, अग्रेसन चौक, अग्रेसन चौक। तो यहाँ पर हमर मौसी एक ठो बैग लेहूँ कहत हे, अउ हमर भांची, एदे गाड़ी। संगवारी हो, अभी ऊपर आ गए हन। यहाँ पर देख सकत ह बैग के भंडार, यहाँ पर भी, अउ देख सकत ह काफी ज्यादा बैग। ते का लेबे रे? हाय? स्कूल जाबे? स्कूल जाबे, चल छांट लेबे एक ठो। संगवारी हो, फाइनली देख सकत हो, एक कैप ले ले हंव फौजी वाला, वीडियो सीडियो बनाए काम आही अउ गर्मी में भी काम आही, ठीक है। अउ मौसी एक ठो बैग लिस हे, अउ हमर छोटे टकला बर एक ठो गेंद बैट ले हंव, गेंद, बैट अउ गेंद, ठीक है। संगवारी हो, एदे एकर बर गेंद अउ बैट, अइसे तो खर्चा कर दिस हे हमर संग में। कछु नहीं होय। अउ यहाँ पर मौसी दू दू ठो बैग ले संगवारी हो, ये दे सामान धरे बर। तो चलो बस स्टैंड चलथन। फाइनली संगवारी हो, बस स्टैंड पहुँच गए सरायपाली के। तो बस के इंतजार हे, कतक टाइम आही। फिलहाल अभी कोई बस नहीं हे, देख सकत ह यहाँ पर बस आथे लगथे यहाँ पर। अउ एती देख सकत ह मेट्रो लगे हे रायपुर बर। तो बस के इंतजार करथन, तहन बस बैठारबो मौसी मन ला। संगवारी हो, हमर संग आए टकला, लेकिन खर्चा में खर्चा करत हे। एकर बर केरा लेहन, गेंद लेहन। अउ भांची भी ओदे केरा खात हे ना भांची, केरा खात हे ना भांची। भांची, ए भांची पाँव परे रे, पाँव परे भांची के। ए तो कैसे खा देला, देखा तो खर्चा में खर्चा करत हे। का बाय हमर संग रे? ऐ, खाऊ खा बाय? हैं? तो संगवारी, फाइनली सारंगढ़ के बस आ चुके हे, देख सकत हे। थोड़े सा रास्ता में जाही ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। बैठो, बैठो, बैठो। तो वही बस को देख रहे हैं ना, तो धोखा खा रहे हैं। इसका नंबर, नाम लिखा है ना? सेम लग रहा है ना, गाड़ी सेम लग रहा है। चलो, बैठो, बैठो, बैठो। कहाँ जाबे? सारंगढ़ जाही। वीडियो बना दो। ओ, तिलक का फोन कैसे नहीं लग रहा है? गाड़ी है ना? चलो, बैठो। सीट मिलही न तहाँ ले गा। हमर मौसी बैठे नहीं सके तहन। सीट जरूरी है। चल ले, मोर बात ला मानबे तू। तो संगवारी, फाइनली मौसी मन ला हमन चढ़ा दे हन बस में, देख सकत हे सीधा सारंगढ़ जाही। आए थे हमर भतीजा बस घूमे बर आए रहिसे ना जी, बस स्टैंड घूमे बर आए रहिसे, वही पाली हैं? हाँ, एक बार देखा था, गेंदा ले हो, केरा ले हो, अब जाही घर, अब घूम, ठीक है ना। तो मौसी मन ला चढ़ा दे हो, जैसे मन गाड़ी निकलही, तहन हमू मन चलबो घर। तो संगवारी, फाइनली अब चल दिस बस सारंगढ़ के। यहाँ पर मोर संग भतीजा देख सकत हे, पहली बार बस स्टैंड घूमे आए रहिस, बस हमर मन संग रोत रहिस घर में, तो लाना पड़िस। अब भाई तो चल दिस आके पहुँचा के, तो मैं भी अब फटाक से चलता हूँ घर। कौन कहाँ गई? चाचा भाग गे गा। ओमन अंते में चल दिस, अंते में। हाँ, ओमन ना सरसीवा भाग गे, सरसीवा। हाँ, ट्रेन में चल दे सरसीवा। हाँ, वो ट्रेन तो है रे, नीचे हंसते हैं। हाँ, हाँ। फाइनली घर पहुंच गए संगवारी हो मैं, और टकला आते ही ओकर सामान वाला धर के भाग गए, मोर छोटे भतीजा। ठीक है, अब आराम करता हूँ मैं। संगवारी हो, अभी करीबन 11 बज चुके हैं संगवारी हो, काफ़ी समय के भभक देखत शरीर के काफ़ी ज़्यादा भभक, ओकर वजह से ये दे हमर जुगाड़ पानी मिस्त्री साहब बुलाए हों। का मोर पंखा एक हफ्ता हो गए बिगड़े है, आप मन ला बताए हैं, एक हफ्ता बिगड़े है, ठीक है। तो अभी मिस्त्री साहब ये दे निकालत हे, का बीमारी हे देखबो अभी। संगवारी हो, देख सकत ह, पहला बीमारी फोटको निकल गए है, ये दे कंडेंसर पूरा खा गए है, भूरी के बारात में चल दे है। अब देखत हन अउ का बीमारी निकल गए। संगवारी हो, अभी मैं जात हूँ सागर पाली, और जो मोटर अभी चेक करत हे मिस्त्री, तो ओकर कंडेंसर ह बिगड़े है, मोटर ठीक है, चेक करिस हे। तो फाइनली अभी मैं जात हूँ वहीं, और तार सार भी लाना है, ओकर बाद मोर पंखा कंप्लीट बन जाए। संगवारी हो, पहुँच गए सागर पाली। यहाँ पर है इलेक्ट्रॉनिक दुकान, कुछ सामान लेना है, देख सकत हे। तो संगवारी हो, फाइनली देख सकत है, दो आइटम ले ले हूँ, तार ले ले हूँ, इंडिकेटर ले हूँ, थोड़ा सा एक और सामान खांगे, पेपर आगे में है, तहन चलबो। फाइनली संगवारी हो, मैं सारा सामान लेके, जितना भी सामान लेना रहिस मोला, तो चार ठो, एक बेयरिंग, हाँ, जो भी मोटर बिगड़े रहिस, मोला मिल रहा है। अब मैं चलता हूँ घर फटाक से। फाइनली संगवारी हो, घर पहुँच गया हूँ। ते नहा डारे रे। ए, ये तो कतका झन के नहा डारे हमन। मिस्त्री साहब बैठे के जगह आराम से, और मैं तपस्या करत हूँ। ए ले। संगवारी हो, फाइनली कंप्लीट हो गए, चेक भी हो गए, टेस्टिंग भी हो गए, अभी घूमत रहिस हे। अब लगाबो एला कूलर में। काफ़ी ज़्यादा गर्मी संगवारी हो, फाइनली नट हुआ देख सकत ह, मोटर फिट कर देन अंदर में, दे नट सट कसा दे दे, कंप्लीट। अब गर्मी पसीना पसीना देखो। फाइनली संगवारी हो, रेडी हो गए, मोर पंखा देख सकत ह, चलत हे हवा फर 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 फर। मस्त लागत संगवारी हो। तो अब मिस्त्री साहब लोग का घर में राखम मैं पैसा कौड़ी देता वाला रोकड़ा पानी, और मैं भी नहाता धोता। अभी करीबन 5 बज गए संगवारी हो, और मैं यहाँ दुकान जगह आके बैठ गया हूँ यहाँ पर। बस बैठे नहीं बैठे हूँ और रोशनी खाना पीना पकात हे अपन संध्या समय। अब देखथन आगे अउ का का करथन त। संगवारी हो, मोर खाना पीना हो गए, रोशनी के भी खाना पीना हो गया। ये देख सकत ह मोबाइल देखत इंस्टाग्राम, मैं भी देखत रहे हूँ इंस्टाग्राम। काबर इंस्टाग्राम में तो ज़्यादा ही एक्टिव हूँ हमेशा की तरह। और सब हो गए खाना पीना। नोबिच के वीडियो देख देख के खुश हो जात हे। आधा घंटा हो गए नोबिच के वीडियो देखत हे। ओकरे वीडियो देखत हे, का भाई ओकर वीडियो वायरल हो गइस ना भाई, सराईपाली बसना वाला रील बनाए हे। दद्दा, देखते देखत संगवारी हो, 1000 हो गए ओकर फॉलोअर। तो भाई ला तो बधाई दे देहन, तब वीडियो में बधाई करत हूँ, बधाई, बधाई, बधाई। तो मैं भी अब एडिट करिहूँ मोर यूट्यूब की वीडियो ला। तो खाना पीना मोर हो गए, रोशनी के भी हो गए। तो ठीक है, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ हमर इंस्टाग्राम में फॉलो कर लो और थोड़ा सपोर्ट दिखाओ। और मोर यूट्यूब ला भी सपोर्ट करो भाई, सब्सक्राइब करे मत जाओ, नया नया व्यूअर आ तो उता। और पुराना मन तो कर ही डारे, हम सपोर्ट करते अच्छे, नया मन जरूर करो। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।